जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आप सबके स्वागत हे मोर यूट्यूब चैनल भारती सीजी ब्लॉग में। तो कैसे हो आप सब संगवारी हो? आशा करता हूँ कि आप सब बढ़िया हो, स्वस्थ हो, मस्त हो संगवारी हो। तो आज मैं, हाँ, रील्स बनाने वाला रहेंव संगवारी हो, पर बना नहीं पाएंव। ये वजह हे चारू हा, पता है, मोला अकेले तो वीडियो वगैरह बनाने नहीं देवय। बनाहा कथों त ये जाग जथे। तो आप सब मन के लिए ब्लॉग, मतलब रील्स वीडियो शूट करना चाहत रहेंव, बट कर नहीं पाएंव। दो चार ठो जो भी करे हों अलवा जलवा, बाकी ये करन नहीं दिस संगवारी हो। खाना खाएंगे चारू? खाना खाबो? खाना खाबो? संगवारी हो, लेकिन मोला वीडियो तो ये बनाने नहीं दिस हे। और अभी जस्ट खाना खाए हूँ मैं हा। और का बनाहा, मतलब, अउ का बनाहा, टाइम हो चुके रहिस हे, फिर बनाते, ओकर आवाज़ में फिर रुक जाते, ओकरे वजह से नहीं बनाए आज। और ये चारू भी सो गिस, तो अब थोड़ा सा आराम कर लेथों करके सोचत हूँ मैं भी। तो चलो, मिलथन शाम के संगवारी हो। संगवारी हो, मोर चारू के लिए एक ठो गाना गाना चाहत हूँ मैं। जान है, पहचान है, मेरे प्यार की पहचान है, बस थोड़ी थोड़ी तू नादान है, बस थोड़ी थोड़ी तू नादान है। मैं लव you मेरे बच्चा, लव you मेरे चारू बच्चा, मेरे चारू बच्चा को लव you. मोर चारू बेटू ला आज 7 मंथ कंप्लीट हो चुके हे, तो मैं चारू के लिए कुछ बनाए हूँ। मोला ये सब के टोटल आइडिया नहीं है, पर फिर भी छोटे से डेकोरेट करे हूँ, आप मन ला दिखात हूँ। सेवेंथ मनाए, बने हे कि नहीं पता नहीं। जब ये बीच में चारू ला सुला देत हूँ संगवारी, ओकर बाद फिर वीडियो बनात हूँ, फोटो खींचत हूँ। संगवारी हो, ये देखो कैसे लगत हे चारू हा। मोर बेटू चारू ला 7 मंथ कंप्लीट हो चुके हे, मस्त खेलत हे। देखो संगवारी हो, चारू हा अब करेला ला खाए के स्टार्ट कर चुके हे। ये देखो, अरे चारू, कैसे मजा आथे का रे? करू करू खाते से। Something that's worth trying. संगवारी हो, मैं अभी चारू ला खिलात रहें उबले आलू संग में चावल, काबर कि आज मैं दाल नहीं बनाए रहें संगवारी हो। ओकरे बाद आज चारू ला आलू ला, मतलब ना, मैं बनाए हूँ मुनगा और मुनगा काड़ी अउ आलू। तो ओमा के आलू ला निकाल के, ओला धो के, ओमा नमक डाल के चावल के साथ में खिला दे हूँ चारू ला। और दाल नहीं बनाए रहे हैं, ओकरे वजह से, और मैं चारू मस्त खा लेती संगवारी हो। देखो, चारू के रानी रहो, खेला सुबह तो अभी लगभग रात 11 बजने वाला है। देखो सर, चारू इधर, इधर। Something that's worth going. So go ahead and show your confidence. तो संगवारी हो, मोर बेटी के साथ खेलत हे। कैची खेलत हे, कैची खेलत हे, कैची खेलत हे। का देती है बच्चा? गिर जाएगी, देखो। और आपका डॉल को बता दो, तुम सबको बता दो, डॉल है, चारू का डॉल है, ये चारू के छोटा मोटा डॉल है, ये डॉल है ना, चारू का छोटा सा डॉल है, चारू खेलती है, चारू खेलती है। ये ले पकड़, पकड़ना। संगवारी हो, बड़ा हो गया, खेलत हे। पता है, ये ज्यादा से ज्यादा खिलौना उलौना में कुछ नहीं खेले, कुछ चाबी वाबी, चाबी छल्ला, इसने कुछ कुछ पकड़ा रहे तब जाके थे। और जब मन बुझे रहे ना का, तब ये सब में खेलते, वरना नहीं खेले संगवारी हो। आज के ब्लॉग आप मन ला कैसे लगिस संगवारी हो, कमेंट करके जरूर बताहा। और ना हमर चैनल ला लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब जरूर कर दा संगवारी हो, और हमन के वीडियो ला शेयर भी कर दा संगवारी हो। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़, मिलथन नेक्स्ट ब्लॉग वीडियो में।